हमनी के भौजी लोग रली जा तो फरमाइश रहला तो एगो गीत हम गा ले तनी ओकरा बाद गोलू जी अपन जलवा तू भौजी को ऋतु काहे के कहत हम हमरो पुरन के याद आता है आई एगो फरमाइश रहला गाना के कहे के बा कि आजू मिथिला नगरिया निहाल सखिया। आज हमने के रितेश भैया के तिलक बा आ कितना सुंदर लागता ओले बढ़िया लगे जब भैया बियाह करे जाइए सब बाराती लेके वो दिन के कैसन नजारा रही आज हमने के गा देते निजा कि आजू मिथिला नगरिया निहाल सखिया चारो दूल्हा में बड़का कमाल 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 सखिया आजू मिथिला नगरिया निहाल सखिया आजू मिथिला नगरिया निहाल सखिया आजू मिथिला नगरिया निहाल सखिया चारो दूल्हा में बड़का कमाल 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 सखिया जिकर लागी जोगी मुनि तप जप कइले जप तप कइले हो जप तप कइले से मोरा मिथिला में पाहुन बन के अइले पाहुन बन के आइले हो पाहुन बन के आइले अच्छा एगो लड़का के कितना तिलकहरू लोग आवेला लेकिन जेकरा किस्मत में जे रही उहे मिली जे निमन मन से पूजा पाठ महादेव जी के करी ओकरा निमन मरद मिली ना कहे के बा जेकरा लागी जोगी मुनि तप जप कइले जप जप कइले हो जप जप कइले से मोरा मिथिला में पाहुन बन के अइले पाहुन बन के आइले हो पाहुन बन के आइले आजू लोढ़ा से कुचाई उनकर गाल सखिया आजू लोहा से कुचाई उनकर गाल सखिया आजू लोढ़ा से कुचाई उनकर गाल सखिया चारों दूल्हा में बड़का कमाल सखिया चारो दूल्हा में बड़का कमाल सखिया चारो दूल्हा में बड़का कमाल सखिया चारो दूल्हा में बड़का कमाल सखिया सावन मास सबरी काहे नगारेला कटहरा के अधिकारी जी पटहरा के अधिकारी जी चारो दूल्हा में बड़का कमाल सखिया चारो दूल्हा में बड़का कमाल सखिया गगन मगन आज भइली धरतिया भइली धरतिया हो भइली धरतिया देखी देखी दुल्हा के सवारी सुरतिया सावली सुरतिया हो सावली सुरतिया गगन मगन आज भइली धरतिया देखी देखी दुल्हा के सवारी
भैया खातिर। अच्छा दुल्हे राजा भैया कहाँ बड़े? रितेश भी आवे घर ही बनी का। बड़ी सुंदर लाइन एगो जब हमने के भैया भौजी के लेके आई हैं हाँ। तो कौन गीत गवाई कवन गीत कि भरे भरे अजूरी में अरे मोतिया लुटाइबो लुटाई भो जय रितेश भैया बियाह करके आई हैं वाह कि भरे भरे अजूरी में हाजुरी में अरे मोतिया लुटाइबो अरे जहिया रीते सा भैया जहिया रीते सा भैया दुल्हन ले आइबो जहिया रीते सा भैया दुल्हन ले आई बो जहिया रीते सा भैया भर भर अजूरी में हो गया मिठाई मिलेगा। अब तो आना चाहिए था ना आपको 21 तारीख को। ये अभी देखे नहीं थे क्या यार? कोई बात नहीं, हमारी पूरा लुक चेंज हो गई। अब यही लुक में हमेशा लौटब हम। हाँ कहे के बाद भरी भरी अजूरी में भरी भरी अजूरी में मोतिया लुटाइबो जहिया रीते सा भैया जहिया रीते सा भैया दुल्हन ले आइबो जहिया रीते सा भैया दुल्हन ले आई बो जहिया रीते सा भैया सुंदर आदरणीय गोविंद भैया की तरफ से